जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है मोर चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन से शेयर करूँ संगवारी हो सीजी नाश्ता, फरा रोटी संगवारी हो। ये हरे फरा रोटी और चिरपोटी टमाटर के चटनी संगवारी हो। एला रात के बचे चावल अउ चावल आटा से बनाथे संगवारी हो। अब ये चिरपोटी टमाटर, छोटे टमाटर के चटनी संगवारी हो, एला सील म पीसे जाथे। तो चलो मैं दिखात हूँ हमर सीजी नाश्ता के रेसिपी संगवारी हो, छत्तीसगढ़ के फेमस रेसिपी। तो फरा बनाए बर हमन लेहन रात के बचे चावल, चावल है संगवारी हो। एमा डालबो हमन नमक। अब एला अच्छा से मसल लेबो संगवारी हो। अच्छा से मसल लेथन। मसले के बाद अच्छा देखो पूरा इकट्ठा हो जावत हे, पूरा मसले के बाद। देखो, ओकर बाद डालबो हमन ह एमा चावल आटा संगवारी। देखो पूरा मस्त हो गया, अब डाल के चावल आटा ला। सब छत्तीसगढ़ में हर घर बनाए जाथे संगवारी हो ये रोटी ला। ये पूरा डो बन गे। अब एला हमन बेल लेथन, छोटे छोटे लोई करके हाथ में बर लेथन संगवारी हो इसे। ये देखो, ये हाथ में बरे जाथे संगवारी हो एला, हाथ में इसे आसानी से हो जाथे। तो चलो बनाथन सबो ला संगवारी हो इसमें। पूरा बर लेथन संगवारी हो, इसे पूरा बर आगे फरा रोटी हा। अब एला हमन ओए बर मिर्चा, तिली अउ कढ़ी पत्ता लेहन संगवारी हो। अब डालबो हमन कढ़ाई में तेल, ओमा डालबो तिली के फोरन। तिली अच्छा से फूटही संगवारी हो, पूरा ऊपर हो जाथे देखो। ओकर बाद डालबो मिर्ची अउ कढ़ी पत्ता ला। एला हल्का से लाल कर लेबो संगवारी हो, ज़्यादा नहीं जलाना है। आप मन एला भाप म उसन के एला भून सकथव संगवारी हो, तल सकथव। एला ऐसे ही बनाथे हमन ह। मोर तरीका ला आप मन से शेयर करत हूँ संगवारी हो। देखो बने रहो वीडियो में। लाल होगे मिर्ची हा। अब एमा हमन डालबो पानी, लगभग मैं 1 गिलास के करीब पानी डालत हूँ संगवारी हो। पानी से ही उसनाथे फरा हा। देखो, और तेल भी ज़्यादा करे पड़थे संगवारी हो, कभी चिपका नहीं ज़्यादा। त ये डालबो हमन फरा ला, डबक गे हमर पानी हा। अब हमन तोप लेबो संगवारी हो फरा ला, जल्दी उसनाही। त देखो संगवारी हो, एला हमन चेक कर लेथन, ओकर बाद हमन एला निकाल लेबो चम्मच में से साइड साइड ला करके। तो ये थोड़ा कड़क होथे, तो ओकरे बाद ही निकालना है संगवारी हो। थोड़ा लाल होही तभी अच्छा लगथे फरा रोटी हा। अब एला हमन पलटा लेथन। देखो कैसे मस्त पलटी संगवारी हमन फरा रोटी। आप मन भी इसे पलटाहू मस्त से। देखो। तो फरा रोटी के संग म हमन बनाबो चिरपोटी टमाटर के चटनी। त ये हरे धनिया संगवारी हो, ओकर बाद डालेन हमन ह नमक। नमक डाले के बाद हमन मिर्ची डाले हन, हरा मिर्ची। हरा मिर्ची थोड़ा पक गई संगवारी हो, मिर्ची हा, एला हमन तोड़ के डाल देथन। ओकर बाद हमन एला पीस लेबो संगवारी हो, मिर्ची ला अउ धनिया ला। काबर टमाटर ज़्यादा पीसे नहीं लगे, मिर्ची धनिया लगथे संगवारी पीसे बर मिर्ची ला। तो हमन मिर्ची ला अच्छा से पीस लेबो, ओकर बाद डालबो टमाटर ला हमन हा। पहले पीस लेथन अच्छा से मिर्ची ला। टमाटर के बाद मिर्ची से अच्छा नहीं पिसावा संगवारी हो, ओकर नाम से अच्छा से पीस लेबो, ओकर बाद ही डालबो। तो हमन डालबो चिरपोटी टमाटर ला संगवारी हो। तो चिरपोटी टमाटर ला पहली हमन फोड़ लेथन संगवारी, तो मैं गिलास में दबा के फोड़त हूँ, ताकि एकर बीजा ह छटकथे संगवारी हो, इसे डायरेक्ट पीसे से। तो आप मन एला काट के भी कर सकथव, इसे फोड़ के कर सकथव संगवारी हो। देखो गिलास में दबा के कितना मस्त फूट गे। ओकर बाद हमन एला पीस लेबो सिल में डाल के संगवारी हो। कइसे जल्दी भी पिसा जाथे अउ हाथ वाला कपड़ा उपड़ा में भी नहीं छिटके एकर बीजा हा। देखो बीज हा। लो पीसथन हमन ह, तो बने रहो वीडियो में। तो आशा संगवारी हो कि मोर फरा रेसिपी आप मन ला जरूर पसंद आइस होही। तो कौन कौन ला फरा रोटी पसंद हे संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। अउ कमेंट में ये भी बताहू कि आप मन ला अउ कौन से रेसिपी चाहिए सीजी में, ताकि मैं आप मन बर अउ सीजी रेसिपी लाहूँ संगवारी हो, बनाए के कोशिश करहूँ। तो मोर वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज एक लाइक, एक शेयर, एक सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो।